निर्णय जो निकल के आए हे वो कुछ इस प्रकार हे कि जुलाई महीना म छत्तीसगढ़ म स्कूल सकत हे। हालांकि स्कूल म लइका मन के पढ़ाई नहीं होय, बल्कि एडमिशन के प्रक्रिया ला जारी रखेही। तो मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सबो मंत्री मन के बैठक लिहिस। कोरोना संकट के बीच हुए ए बैठक म मंत्री मन ले विभागवार चर्चा करे गए हे। ए दौरान स्कूल खोले, कोरोना संकट के तैयारी, क्वारंटीन सेंटर की स्थिति सहित अन्य मुद्दा मन म चर्चा करे गए हे। तो बैठक म किसान मन बर बड़े सौगात निकल के आए हे। सरकार ह तय करे न्याय योजना के दूसर किस्त अगस्त महीना म देहे जाही। एखर पहिली राजीव गांधी के पुण्यतिथि म न्याय योजना के शुरुआत करे गे रहिस अउ किसान मन ला उखर पहला किस्त घलो जारी करे गे रहिस। अब 20 अगस्त के राजीव गांधी जी के जयंती म दूसर किस्त जारी करे जाही। बैठक म जुलाई से स्कूल म कक्षा संचालन की स्थिति अभी फिलहाल तो नहीं बन पावत हे। फिर चर्चा ये हुए हे कि बैठक के बाद पत्रकार ले जो कृषि मंत्री जो बात करे, ओमा उखर द्वारा ये कहे गए कि कोरोना ला लेके प्रदेश के हालात के विस्तृत समीक्षा करे गइस हे। क्वारंटीन सेंटर के स्थिति अउ कैसे बेहतर हो सकत हे, एमा चर्चा करे गइस हे। रविंद्र चौबे कहिस, लॉकडाउन की स्थिति ला लेके भी बैठक म चर्चा हुए हे। उमन कहिन कि अभी तक की स्थिति म काफी प्रदेश म कोरोना ऊपर नियंत्रण रखे गए हे, लिहाजा लॉकडाउन ला अभी यथास्थिति रखे जाही। वर्तमान परिस्थिति में जिस तरीके का कलेक्शन होता है, आर्थिक गतिविधियों के बारे में भी समीक्षा किया गया। केंद्र सरकार से हमारा लगभग 1400 करोड़ रुपया पिछले साल का बकाया है और इस साल का भी जो टैक्स का हर माह केंद्र सरकार कटौती करके हम लोगों को होता है, वो राशि भी नहीं आ पा रही है। तो उसकी पूरी समीक्षा की गई और जो केंद्र से देय राशि है, उसके बारे में अनुरोध करने का हम लोगों ने निर्णय लिया है। तीसरा सबसे बहुत महत्वपूर्ण निर्णय ये है कि सख्ती और लॉकडाउन जैसी कोई बड़ी स्थिति नहीं बनेगी, लेकिन पूरे प्रदेश में मास्क को अनिवार्य किया गया है और जो बगैर मास्क के पाए जाएंगे, उसको 100 रुपया प्रथमतः दंडित किया जाएगा जुर्माना के रूप में। इसका आशय दंड देना नहीं है, इसका आशय ये है कि मास्क लगाने को इस प्रदेश में अनिवार्य किया जाएगा। और सबसे महत्वपूर्ण जो निर्णय है, 21 मई को राजीव जी के पुण्यतिथि के अवसर पर राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत छत्तीसगढ़ के 19 लाख किसानों को हमारा जो देय राशि थी, उसको उनके खातों में हस्तांतरण किया गया था। 20 अगस्त को राजीव की जयंती के अवसर पे राजीव गांधी किसान न्याय योजना की द्वितीय किस्त सभी किसानों को फिर उनके खाते में हस्तांतरित किया जाएगा। ये महत्वपूर्ण निर्णय आज की बैठक में लिया गया। तो आप मन सुने हो रविंद्र चौबे कैबिनेट मिनिस्टर हे, उखर का कुछ कहना रहिस। उखर साफ तौर पे ये कहना हे कि जो जुलाई महीना ले स्कूल ल खोले जाही, अभी फिलहाल पढ़ाई शुरू नहीं होय, मास्क लगाना अनिवार्य होही। कोई भी व्यक्ति अगर मास्क लगाए बिना पाए जाही तो 100 रुपए के जुर्माना होही। बैठक म केंद्र ले देय राशि ल लेके भी चर्चा करे गए हे। जरूरतमंद मन ला काम दिलाए बर अउ खरीफ के सीजन म खाद बीज के उपलब्धता लेके भी बैठक म चर्चा करे गए हे। तो राजधानी रायपुर ले बड़े खबर आप मन ल बताथन कि कैबिनेट बैठक, भूपेश कैबिनेट बैठक संपन्न हो चुके हे। जो प्रमुख बात निकल के आए हे बैठक के सार बात, वो आप मन ल बताथन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मंत्रिमंडल के बैठक लिहिस, जेमा वर्तमान व्यवस्था ला जारी रखत हुए लॉकडाउन नई लगाए जाए के फैसला लेहे गए हे। एखर अलावा मास्क के अनिवार्यता ला बरकरार रखे गए। बैठक के बाद टीएस सिंहदेव घलो मीडिया ले चर्चा करिस। लॉकडाउन समस्या कोई एखर समाधान नहीं हे, ये उंखर कहना हे। ए दौरान मास्क ला अनिवार्य बनाए के सहमति ओमन जाहिर करे हे। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह यह स्पष्ट करे हे कि जैसे अभी चलत हे वैसे चलत रही, लॉकडाउन नइ लगे। उहें मास्क लगाए, अगर कोई भी बिना मास्क हुए पाए जाही तो 100 रुपए के जुर्माना ओकर ऊपर लगाए जाही। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।